मटियारी भरिसां क़ौमी शाहराह ते पनु आकिल खां कराची वेंदड़ कोच तेज़ रफ़्तारी सबबि ड्राइवर जे कंट्रोल मां निकिरण करे कल्टी थी पई, जंहिंजे नतीजे में 10 खां वधीक मुसाफ़िर शदीद ज़ख़्मी थी पिया। ज़ख़्मियुनि खे मोटरवे पुलिस ऐं मक़ामी माण्हुनि जी मदद सां मटियारी अस्पताल पहुचायो वियो। ज़ख़्मियुनि खे फर्स्ट एड ॾियण बाद सिविल अस्पताल हैदराबाद रवानो कयो वियो आहे। ज़ख़्मी थींदड़ ॿिनि ॼणनि मोहम्मद तारिक ऐं आमिर जी हालत नाज़ुक आहे, जॾहिं त ॿियनि ज़ख़्मियुनि में राजेश कुमार, शाहिद, तनवीर, आसिफ, साजिद, इरफान, मुनीर, मिसमा, सरताज ऐं ॿिया शामिल आहिनि। कोच पनु आकिल खां कराची तरफ़ वञी रही हुई। तेज़ रफ़्तारी सबबि ड्राइवर जे कंट्रोल मां निकिरी कल्टी थी पई। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची सघे।